बारण जी रात आई आहे, ता सभिनी खे पंहिंजो बणाइण जी रात आई आहे। अॼु ॾीआ ॿारण जी रात आई आहे, ता सभिनी खे पंहिंजो बणाइण जी रात आई आहे। अॼु ॿारनि ॿुढनि जवाननि खे नचाइण जी रात आई आहे। जुमाइण जी रात आई आहे। अॼु स्वामी सचल स्वामी मास्टर चंद्र ऐं कंवर राम खे यादि करण जी रात आई आहे।
धन्यवाद दोस्तों। जीअं त अॼु चेटी चंड जो ॾींहुं आहे, असां सिंधियुनि जो वॾो ॾींहुं आहे। असां सभिनी सिंधियुनि जे लाइ 9 साल करे असीं हिनखे मल्हाईंदा आहियूं। अॼु झूलण जो ॾींहुं आहे। सभ खां पहिरीं मां असां सभिनी हिननि कलाकारनि ऐं हांगकांग सिंधी एसोसिएशन जेका आहे उन्हनि जे पारां तव्हां सभिनी खे चेटी चंड जूं लख लख वाधायूं अॼु चेटी चंड जो ॾींहुं आहे ऐं तव्हां सभिनी खे मां अर्ज़ु कंदुसि त ताड़ियूं ज़रूरु वॼायो। छाकाणि चवंदा आहिनि त वो ससुराल भी क्या जिसमें न हो कोई साला या साली, वो ससुराल भी क्या जिसमें न हो कोई साला या साली, और वो प्रोग्राम भी क्या जिसमें न दर्शक बजाए ताली। त ताड़ियूं वॼाईंदा असांजे हिते तालियां ताड़ियूं वॼाइण सां तव्हांखे मज़ो ईंदो, असां कलाकारनि खे मज़ो ईंदो। वाधायूं वाधायूं लख लख वाधायूं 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 लख लख वाधायूं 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 लख लख वाधायूं वाधायूं लख लख वाधायूं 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 धन्यवाद दोस्तों। हाणे अॼु अचो त सरस्वती वंदना खां पोइ अॼु असांजे झूलण जो ॾींहुं आहे, त झूलण जे खे यादि करे असां हिकिड़ो झूलण जे गीत खां असां पंहिंजे प्रोग्राम जो आगाज़ कयूं। अॼु थारूं जो आहे ॾींहुं, अॼु चंड जो आहे ॾींहुं। इहो गीत तव्हांजे साम्हूं पेश करे रही आहे काजल छाया।
धन्यवाद दोस्तों। हींअर जेका कलाकार तव्हांजे साम्हूं हुई काजल छाया नाले मां ई तव्हांखे ख़बर पई वेंदी त सिंधी कोन्हे, पर इहा असांजे लाइ फ़ख़्र जी ॻाल्हि आहे, असां सिंधियुनि लाइ फ़ख़्र जी ॻाल्हि आहे, असांजे क़ौम लाइ फ़ख़्र जी ॻाल्हि आहे। अॼु हिकिड़ो नान सिंधी थी करे हिते झूलण जा ऐं सभु थी करे ताज़ी चवंदा आहिनि त मूंखे त चोट बि खाई खिलण जी आदत आहे, मूंखे त चोट बि खाई खिलण जी आदत आहे, अरे पराए पंहिंजे सां मुश्की मिलण जी आदत आहे, भले को रुसे पर भला रुसी वञे केॾां, मूंखे त प्यार सां सभु खे सॾण जी आदत आहे, भले को रुसे पर भला रुसी वञे केॾां, मूंखे त प्यार सां सभु खे सॾण जी आदत आहे। दिस इज MDR प्रोडक्शन।
धन्यवाद कलाकार मित्रों। हाणे खुदा जो सौ शायर चवे तो खुदा जो सौ सरे महफ़िल सॼे सुहिणा नज़र आया मगर दिल के वणी को तूं फ़क़ति दिलदार न लॻी। मूंखे त सिंधी वणनि था। त हाणे हीउ कलाम जेको आहे एक्चुअली पाकिस्तान में अब्दुल्ला पंवर जो ॻायल आहे ऐं तव्हांजे साम्हूं माण्हुनि सां मुंहिंजा यार मुंहिंजी दिलड़ी खणी में सुहिणा हाम खणी में हीउ कलाम तव्हांजे साम्हूं पेश करे रहियो आहे हरीश पमण। नमस्कार। आयल भाउ भेनरूं तव्हां सभिनी जो स्वागत करूं। ये शायर चयो आहे त सदान बुलबुल बागन में सदान बाग बहारा, सदान बुलबुल बागन में सदान बाग बहारा, सदान हुस्न जवानी साबित सदान मजलिस यारा। तंहिं करे अहिड़ियूं मजलिसूं अहिड़ा मेला कॾहिं कॾहिं लॻनि था। अॼु क़िस्मत सां हिते गॾु थिया आहियूं त अचो खिली ख़ुशि थी कुझु घड़ियूं गुज़ारियूं। माण्हुनि सां मुंहिंजा यार मुंहिंजी दिलड़ी खणी माण्हुनि सां मुंहिंजा यार मुंहिंजी दिलड़ी खणी में सुहिणा हाम खणी दिलड़ी खणी में सुहिणा हाम खणी माण्हुनि सां मुंहिंजा यार मुंहिंजी दिलड़ी खणी। हर हर
धन्यवाद हरीश प्रमाणी। हाणे असां जा कमिश्नर साहिब हिते आयल आहिनि त उन्हनि जो स्वागत करणु तमामु ज़रूरी आहे। हूअं बि असां सिंधियुनि में जेका महिमान नवाज़ी आहे, मां सम्झां थो अहिड़ी महिमान नवाज़ी दुनिया में कंहिं बि क़ौम में मूं कोन ॾिठी आहे। मूंखे यादि आहे त मां हिकिड़ो दफ़ो मथुरा शहर में नंढिड़ो हुउसि, मूंखे तॾहिं इन करे सिंधियुनि जे लाइ कुर्ब आहे त मथुरा में नंढो हुअसि त उते वियो हुअसि, हिकिड़े दुकान ते वञी पुछियोमांसि त अदा भॻेमल जो घर किथे आहे। दुकानदार खां चई अभा अचो वियो, किथां आया आहियो, कहिड़े शहर मां त गांधीधाम मां पियो अचां। चई कंहिंजो पुटु आहीं? मां चयोमांसि मां सेठ डामेमल जो पुटु आहियां। की सिंध में किथां जा हुआ? माना मूंखे वधीक ख़बर कोन्हे मां किथां जो हुअसि, कारण मां त हिंदुस्तान में ॼाओ आहियां, हिंदुस्तानी आहियां, पर मूंखे भॻेमल घर वञिणो आहे, मूंखां एड्रेस त आहे पर हाणे मां किथे ॻोल्हियां। त मूंखे चई चिंता न कर, चई छोकिरे खे चई वञ पुटु चांहि चई अचे। वियो हमरा चांहि चई आयो, चांहि जो अटको प्यारी छोकिरे खे चई वञ पुटु भॻेमल जो घर छॾी अचे। इहा असां सिंधियुनि में महिमान नवाज़ी आहे। त मां दादा लाल हरदासाणी जेके तव्हांजे हिन हितां जा प्रेसिडेंट आहिनि चाइना ऐं हांगकांग सिंधी एसोसिएशन जा, उन्हनि खे अर्ज़ु कंदुसि त 2 मिंट मंच ते अचनि ऐं अची करे अॻियां जी कार्रवाई वधाइनि। आवाज़ ॿुधण में अचे थो? सिंधी एसोसिएशन जा साथियो, हांगकांग ऐं कोलोन जा वासियो, अॼु इंडिया क्लब जे अंगण में तव्हां सभिनी जो हार्दिक स्वागत आहे, दिली आजियां आहे। हिन सिंधी मेले जी शुरूआति 1993 में कई वई हुई ऐं हिन साॻे इंडिया क्लब में उन मेले जी शुरूआति कई वई हुई। उन टाइम में असां कलाकार जेके घुराया हुआ उहे हुआ सतराम रोहिरा, मधु शहरी ऐं भगत चुनीलाल। हिन साल बि असीं इहो मेलो हिते करे रहिया आहियूं। अॼु असांजे एसोसिएशन खे 15 साल थी चुका आहिनि। 15 सालनि में असीं 15 मेला करे चुका आहियूं ऐं हर दफ़े असां नवनि कलाकारनि खे हिंदुस्तान जे जुदा जुदा शहरनि मां ऐं प्लस न्यूयॉर्क मां मास्टर चंद्र जे पुट ऐं पोटनि खे घुराए तव्हांजो मनोरंजन कयो आहे। हिन साल बि असां गांधीधाम मां मिस्टर रामचंदानी जे नेतृत्व में, उन जी अॻुवानीअ में उन्हनि जे ग्रुप खे हिते घुरायो आहे, जेका तव्हांखे सिंधी लाॾा, काफ़ियूं, ॾोहिरा, कलाम सां विंदराईंदी। तव्हांजी का बि फरमाइश हुजे त उहे करे सघो था। हिन साल जे जनवरीअ में असां हिकिड़ी सिंधी पिक्चर बि ॾेखारी, प्यार करे ॾिस, जेका मूंखे तमामु पसंदि आई हुई। हर साल जीअं असीं मिनी सिंधी टिपणा ठाराईंदा आहियूं, उहे बि हिन साल असां ठाराया आहिनि, जेके ॿाहिरि वञण वक़्तु ताईं खणी सघो था, उन्हनि जी का बि चार्ज कोन्हे। हिन साल असां वरी हिकु दफ़ो सिंधी डायरेक्टरी बि छपाई आहे, जंहिंजो विमोचन रालपे साहिबु असांजो कॉन्सल जनरल कंदो ऐं उहा बि असीं तव्हांखे मुफ़्त में ॾींदासीं। ॿाहिरि असां बुक स्टॉल
बुक खोलियो आहे जिते कुझु किताब आहिनि जेके तव्हां मुफ़्त में वठी सघो था। उन खां सवाइ सिंधी ऑडियो CD ऐं DVD अवेलेबल आहिनि जेके तमामु किफ़ायती अघनि में तव्हांजे विंदुर लाइ मुयसरु कयूं वयूं आहिनि। मां चाहींदुसि त उहे ख़रीद करे कलाकारनि जी हिमत अफ़ज़ाई कंदा। हाणे मां भाउ नूतन तुलाणी खे अर्ज़ु कंदुसि त राल्टे साहिब खे मथे वठी अचे। असांजे परंपरा ट्रेडिशन मूजिबि असीं राल्टे साहिब खे सिंधी अजरक ऐं टोपी पाए उनजो स्वागत कंदासीं ऐं राल्टे साहिब खां डायरेक्टरी जो विमोचन भाउ नूतन तुलाणी। Namaste. Members of the Chartered Committee, members of the Hong Kong and China Sindhi Association, thank you very much for inviting my wife and I to your celebrations today. I would like to acknowledge today the contribution of the Sindhi community to India and to Hong Kong this evening. The Sindhis have a reputation for being industrious and for their philanthropy, which the Hong Kong Sindhis have continued, and you have made a name for yourself and for India also. So we would like to thank you for that. The Sindhis have a culture of tolerance, and they also have a never say die attitude. We all know the history of those of you who are on the Indian side. The community has suffered, but they have come out on top of that difficulties that they face. And today you are on top. I am also especially pleased that the Sindhi culture has a very strong tolerance for other religions and understanding. This deserves to be passed on to the next generation and also to the people that you meet in your day-to-day lives. I'm sure it will be welcomed by those you meet and do business with. I would like to wish all of you a prosperous year ahead so that others may benefit from your continuing largesse. Wish you all a happy Cheti Chand, and though I will not understand them, I am sure you will look forward to your Jhulelals and of course to your Sufi kalams. Thank you very much. हाणे डायरेक्टरी जो विमोचन राल्टे साहिब कंदो। महिरबानी पछाड़ी चवंदुसि ॿियो सॾ में सॾु सिंधी सदाई गॾु।
हल हल मुंहिंजो अर्ज़ु आहे जेकॾहिं कुझु प्रॉब्लम हुजे ॿुधण में त को बि हिकिड़ो माण्हू माइक वारे खे डायरेक्टली न चवे, छाकाणि त असां ॻाईंदड़नि जो जेको हिसाबु किताबु हूंदो आहे माइक जो उहो पंहिंजो आहे। असांखे चवंदा असां उन हिसाब सां सेटिंग कराईंदासीं, कोशिशि इहा कंदासीं कंहिंखे डिस्टर्ब न थिए, पर ॻाइण जो मज़ो उहा जेका असांखे रेंज खपंदी आहे थोरी घणी हुन में प्लीज़ डिस्टर्ब न कंदा, मुंहिंजी उहा तव्हांखे वेनिती आहे। जेकॾहिं को थोरो लॻे तव्हांखे त असांखे प्लीज़ वो कंहिंखे यार खपे, कंहिंखे प्यार खपे, वो कंहिंखे काजल जी धार खपे, त कंहिंखे ज़ुल्फ़नि जी तार खपे। बुलंदड़ ॿेड़ीअ खे पतवार खपे, बुलंदड़ ॿेड़ीअ खे पतवार खपे, पर डॉक्टर खे बीमार खपे। वो डॉक्टर खे बीमार खपे, त वकील खे गुनहगार खपे। पहलवान खे मुर्दार खपे, झूले खे खार खपे, नशाईअ खे खुमार खपे, नार खे हार खपे, स्कूटर वारे खे कार खपे। हाँ पर मूंखे इन्हनि मां कुझु बि न खपे, जे खपे त बसि सुहिणनि सिंधियुनि जो दीदार खपे, जे खपे त बसि सुहिणनि सिंधियुनि जो दीदार खपे। सिंधी आहियूं, सिंधी आहियूं, संगत सिंधी
जंगल में फूल दिखा है गंदगी में गुलाब दिखवा माँ हर शबाब खवात गाया वो हर शबाब दिखवा पैमाने में शराब दिखवा मन में शराब दिखवा पैमाने में शराब दिखवा मन में शराब दिखवा मुँह पे शर्मी पे हद में दिखिया मुँह हद में हिजाब दिखवा मोहिन धरती पे जन्नत जो तो सबको आग दिखवा हाँ मोहिन धरती पे जन्नत जो है तो जन्नत जो ख्वाब दिखवा मोहिन धरती पे आफताब है आसमान में आग दिखवा मुँह दिखवा इन जमाने में हर घड़ी कुछ दिखवा पर जॾहिं बुके सिंधियत दिखवा तंहिंखे लाजवाब दिखवा वो जॾहिं बुके सिंधियत दिखवा तंहिंखे लाजवाब दिखवा केवना ऐं खबर सारी सिंधी सारू सागरो हर बेबस मिटता सारी सिंधी केवना ऐं खबर केवना ऐं बसन बोलते सारी सिंधी सारू सागरो हर बेबस मिटता सारी सिंधी Thank you.
रंग शौक शौक साई सगाई हो जो अनस भंग झूलण जी सो रंग भारत में कांग्रेस कमजो दिल का संस्कारी पंजाब जात पवन का सेवन मन हो क्या मारी भारत में कांग्रेस कमजो दिल का संस्कारी पंजाब जात पवन का सेवन मन हो क्या मारी इन उणवान ते सिंध में घणा गीत लिखा विया आहिनि मां सम्झां थो हीउ जेको कलाम मां तव्हांखे ॿुधायो असांजे गांधीधाम जो शाइर थियो वली राम कृष्णाणी भारत में तूं देश त बदिलियो दिलि त अथऊं सिंध वारी असांखे त छॾे छॾियो पाकिस्तान में असां तॾहिं सॼी दुनिया में पखिड़िजी वियासीं हिते बि आहियूं हरियुनि जे विच में आहिनि पर जीव छा नथा था इहा असां सिंधियुनि जी सभिनी खां वॾी वस्तू आहे ऐं इन उणवान ते हिन गीत जी आख़िरी पहिरां मां तव्हांखे पोइ ॿुधायां हिन उणवान ते मास्टर चंद्र सभिनी खां मज़ेदार गीत लिखियो आहे दुनिया पर जिंदे सन में वफायंदा पुतला वफादार सिंधी माचिस खेत मुंशी हो बेली गवर्नर सिंधी हो ॾिसो फिल्म दुनिया का एक्टर सिंधी चढ़ो बस में ड्राइवर हो बेली कंडक्टर सिंधी वो करे घोर रे छोकर भी सुनी होते चिंचे करते वो बेली हजारे वाचेला होते चिंचे करते वो बेली हजारे वाचेला वो हिते से लोकल बिकन बैठा केला उठे जिनके करते वो मेरी लगना मेला तू कसाई बनती तो बैठा छेला कदें भी वो फैशन जो पाए भगवानो वो कमाई बोली तब हर चिंता आनो पाके दमे पल हो हुजे हिक पाई पाके दमे पल हो हुजे हिक पाई हो सुनाई खुशी चली यार वफाय जब वफादार सिंधी हर पन की आए गुणकार सिंधी पुतला वफादार खुशी बनी कंवर कलामी शाह सामी हो बाबा मेरे राजा वो धर्म के हर जो तब साधु राजा वो गरीब जा साथी वो बेली आचार्य कटाया वो कोई राम घनश्याम पारा वो कलाकार सुनना हर इल्मदार सिंधी कलाकार सुनना बेली इल्मदार सिंधी वो आहिनि महबूब आशिक गुरबदार सिंधी वो दुनिया भर जा सहना कठा बल कयो पर दुनिया भर जा सहना वो कठा बल कयो पर हसीन हूंदो
हिकु अवगुण रहनि था सिंधी थी सिंधियुनि खे हर कंहिंखे पवनि था वो गुणनि सां गॾु हिकु अवगुण रहनि था सिंधी थी सिंधियुनि खे हर कंहिंखे पवनि था भारत में त भाई हीअ पहिरां हुनजो कारण छा आहे हिकिड़ो दफ़ो मां वियुसि पे मद्रास टूर ते त अचानक स्टेशन हिकिड़ी अहिड़ी ऊंधाए लॻी पई गाॾी रुकी वई इंजन ख़राब थी वई हाणे मद्रास जो शहर उते भाषा त सम्झे कोन बुख अची लॻी ॾाढी चयूं गाॾी राति जो 11-12 खां वेंदी कोन ऊंधाए लॻी पई राति जा 7:30-8 थिया हुआ मां चयो हाणे वञा ॿाहिरि सिंधी जी होटल वोटल मिले असांखे त सिंधी पापड़ हुजे दाल पकवान हुजे मालपुड़ो हुजे सीरो इन्हनि शयुनि में जेका मौज आहे असां ॿियनि खाधनि में किथे आहे दादा पोइ असां वियासीं उते ॾिठुमि त ॿाहिरां वरी हिकिड़ी चिमनी पे ॿरी ऐं उते मथे लिखियलु हो सिंधिस्तान होटल मां चयो वाह वाह ॾाढो मज़ो अची वियो भई को त हिंदुस्तान माना हूंदी त पक सिंधीअ जी अॻियां जो वैसे त हिकिड़ो काको वेठो हुते टोपी पई हुअसि धोती सदरी गोल टोपी पाए अॻे पाईंदा गोल कारी टोपी सदरी पाईंदा धोती गॾो पियो हुअसि वेठो दुकान ते पंहिंजे होटल ते मां चयोमांसि काका तव्हां सिंधी आहियो चई छो मुंहिंजे पहिरियों मां तव्हांखे ख़बर नथी पए त मां सिंधी आहियां ऐं अजरक पगड़ी इहा टोपी इहा त असांजो शान आहे सिंधियुनि जो इहा त असांजो ओरिजिनल पहिरियों आहे उहो काको उहा ई ड्रेस पाए वेठो जंहिं टोपीअ अजरक सां असां कमिश्नर साहिब जो हिते पंहिंजो स्वागत कयोसीं सो चयोमांसि काका लॻी आहे बुख रोटी वोटी मिलंदी चई हा सो रोटी वीचारे गरम करे मूंखे भाॼी फुल्को ॾिनी मां वटि खाधो त मां पुछियोमांसि काका हिते तव्हां सिंधियुनि जा घणा घर हूंदा हिन शहर में गामड़ो काई को नंढो शहर हो चई हिन शहर में मां ई हिकिड़ो सिंधी आहियां ऐं मां ई हिन शहर जो आहियां इहो त कमाल थी वियो काका इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में कोन आई भई हिकु मुखी बि तूं ऐं शहर में सिंधी बि हिकिड़ो घर इहा ॻाल्हि सम्झ में कोन आई चई छा आहे हिकिड़ो दफ़ो हिकिड़ो ज़मीनदार वियो मरी सो हिकिड़ी विल करे वियो त भई मुंहिंजे मरण खां पोइ 5 हिसो जेको आहे सो मुंहिंजे मुनीम खे मिले चौथों हिसो मिले मुंहिंजे पुट खे मिले ऐं बाक़ी जेको बचे अधु हिसो या अधु हिसो मुंहिंजे पुट खे मिले चोथों हिसो नौकर खे मिले त मां जो उतां लंघियुसि त सभु ईअं कंध ते ईअं मुंहं ते हथु रखी वेठा हुआ त मूंखे पुछियो भई आके पुछियो भई तव्हां छो वेठा चई असां ॿिया त सभु हिसा करे वरिता पर गांयूं आहिनि उणिवीह हाणे हिन उणिवीह जो हिसो भई सवाइ गांइ या ॾेढ गांइ त थी नथी सघे कीअं कयूं सिंधीअ चयो कमाल आहे इहो कोन था की हाणे तव्हांजूं 19 गांयूं आहिनि न हाणे इहे गांइ मां पियो कयां इहा हिन में प्लस कयो माना थियूं 20 हाणे 20 जो अधु हिसो घणो थियो चई 10 जो पुट खे 10 मिलियूं चई हाणे 20 जो चोथों हिसो घणो थियो चई 5 चई 5 ॾेई छॾियो मुनीम खे त घणो थियो 10 5 15 चई बाक़ी घणियूं बचियूं चई 4 ॾेई छॾियो नौकर खे ऐं मुंहिंजी हिकड़ी खणी वापसि ॾियो चई फ़ैसिलो अहिड़ो कयो रे ॾिनोमान उन ॾींहं खां वठी उन्हनि मूंखे गांव जो मली करे छॾियो त दादा चवण जो मतिलबु इहो आहे त असां सिंधियुनि में वाक़ई एतिरी ख़ूबियूं आहिनि न त मूंखे ॿुधायो त तव्हां हांगकांग में जेकॾहिं सिंधियुनि में उहा ताक़त न हुजे त ₹1 रुपया ख़र्चु करे असां कलाकारनि खे हिते हांगकांग में किथां घुरायो सवाल ई कोन पैदा थियो
इहा ताक़त सिंधियुनि में आहे भई पाकिस्तान मां असांखे बिल्कुलु ज़मीन मां तड़े कढियऊं पर असां जिते रहियासीं शान सां रहियासीं त पैसो कमायोसीं ऐं असां पाण खे त कयोसीं पर उन मुल्क खे जिते रहियासीं उनखे बि साओ करे छॾियोसीं भरपट में बाग़ बणाए छॾियासीं। त इहा ॻाल्हि जेका मां तव्हांखे ॿुधाई हाणे ॿी तव्हांखे मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां त छा आहे हिकिड़ो दफ़ो शिव ऐं पार्वती वेठा हुआ उते मथे। हाणे मां तव्हांखे ॿुधायां मास्टर चंद्र जूं जेके लास्ट ॿ लाइनूं मां तव्हांखे ॿुधाए छॾे ॾिनियूं त गुणनि सां गॾु हिकु ॿ अवगुण रहनि था त चवंदा आहिनि भई सिंधी पाण में था ठहनि। दुनिया में त ईअं चवंदा आहिनि बाक़ी हिंदुस्तान में त ख़ासि इहा चवणी आहे। सो मज़ेदार ॻाल्हि छा जी शिव ऐं पार्वती वेठा हिकिड़े ॾींहुं जबल ते हिमालय ते त पाण में हिकिड़ो सिंधी हो वेठे तप कयईं भॻवान जी ॾाढी पूॼा वेठे कयईं त पार्वतीअ चयो हुनखे भई तूं हाणे हिन वीचारे खे दर्शन ॾे। उहो केतिरे टाइम खां वेठो पूॼा करे त सभिनी त शिव चयसि बाबा हीउ जेको पूॼा वेठो करे इहो सिंधी अथई हिनखे मां को वरदान ॾींदो त हाणे ॿेड़ी ॿोड़े छॾींदो हिन करे मां इहो कमु न कंदुसि तूं छॾे ॾे। पर हाणे ज़ाल जो हथु पार्वती ज़ाल हुई आफ्टर ऑल ज़ाल जे हथ जे अॻियां स्त्री हथ जे अॻियां त कंहिंजो क्लास ई कोन्हे। चईं बाबा पार्वती जे अॻियां नेठि शिव जाॻियो ऐं वञी करे दर्शन ॾिनई सिंधीअ खे। चईं भई घुर जेको घुरई चईं साईं हाणे मां ग़रीब माण्हू आहियां वेठो हुउसि छा कयां पूॼा कई हाणे तव्हां खां जेको पुॼे सो मूंखे ॾियो। चईं ठीकु आहे तूं जेको घुरंदे तोखे मिलंदई पर तुंहिंजे पाड़े वारे खे डबल मिलंदई। सिंधीअ मन में सोचियो ॾिसां हिकु तकलीफ़ वारी ॻाल्हि आहे मूंखे त मिलंदो पाड़े वारे खे वरी डबल मिलंदो इहो कमु त ख़राबु थियो पर हाणे जेको मूंखे त मिलंदो न हाणे छा कयां। शंकर भॻवान जो तथास्तु हले वियो। पोइ पाड़े वारो आयो घर चई भॻवान मूंखे ॾे 100 रुपया पाड़े वारे खे मिलिया 200 रुपया। वरी चई शंकर भॻवान मूंखे ॾे 1000 रुपया त पाड़े वारे खे मिलिया 2000 रुपया। हे सिंधीअ खे ख़बर पए अंदरि में छा में जले की भई त कमाल थी वियो भई पूॼा मां कई तकलीफ़ मां हिनखे डबल मिले। चई भॻवान मूंखे हिकिड़ो बंगलो ॾे पाड़े वारे खे 2 बंगला वॾा मां कई सत्यानाश थी वियो। सिंधीअ चयो शंकर भॻवान मां बि तोखे बि छॾींदुसि कोन। सो चई हे भॻवान मुंहिंजी हिकिड़ी अखि चट पाड़े वारे जूं 2 चट। चई वरी भॻवान मुंहिंजी हिकिड़ी बांह चट पाड़े वारे जूं 2 चट। चई भॻवान मुंहिंजी हिकिड़ी टंग चट पाड़े वारे हाणे उन्हनि जी सत्यानाश करे छॾी। शंकर चयो पार्वती ॾिसई सिंधीअ जा कम। त हाणे मां तव्हांखे सिंधी तमामु होशियारु कमु आहे अहिड़ी ॻाल्हि न सम्झिजो पर उणायूं त हर इंसान में हूंदा आहिनि। जेकॾहिं असां में उणायूं ऐं कमी न हुजनि त पोइ त असां भॻवान थी वञूं। हिकिड़ो हमरा हो रखियऊंसि रेलवे में नौकिरी कंदो हो। रेलवे में नौकिरी वेठे कई हाणे शुरूआति में आयासीं सभिनी सिंधियुनि खे नौकिरियूं करणियूं पियूं। छो नौकिरी कंदो रेलवे में हो बुकिंग क्लार्क ते रखियऊंसि रिज़र्वेशन ते। तो रिज़र्वेशन ते रखियऊं त जेको वञे रिज़र्वेशन लाइ चई लाओ 10 रुपया ॾे 10 रुपया ॾे 20 रुपया तॾहिं रिज़र्वेशन। आख़िर माण्हू तंग थी पिया उन्हनि कंप्लेन कई सिंधीअ जी। चई सिंधी साईं हिते वेठो आहे रिश्वत थो वठे हिनखे तव्हां भॼायो। स्टेशन मास्टर चयो ठीकु आहे हुनखे रखियऊं क्लाक रूम में। हुन बि सोचियो हाणे क्लाक रूम में वेठो त उते छा हुनखे कहिड़ी ख़बर वीचारे खे त सिंधी आहे जिते हथु विझंदो मिटे में त फ़ोन पैदा थींदो। क्लाक रूम में रखी छॾियोसि। सो क्लाक रूम में जेको बैग रखणु वञे चई ये चेन ठीकु नहीं है ये चेन बराबरि कोन्हे या हिन में तालो नंढो लॻायो आहे वॾो लॻायो तालो नंढो हीउ बराबरि कोन्हे तालो अंदरि जो तालो न खपे। जेको ॾे 10-20 रुपया चए ठीकु आहे अंदरि रखिजो। वरी हुन जी बैग अंदरि रखी छॾियो। वरी माण्हुनि कंप्लेन कई चई क्लाक रूम में पैसा वेठो वठे रिश्वत थो वठे हाणे छा कंदा। चऊं ठीकु आहे हाणे छा कयूं सोचे सोचे चई हिनखे अनाउंस बूथ में रखी छॾियो। हाणे अनाउंसमेंट बूथ में ई छा कमाईंदो उते त रुॻो ट्रेन जो वही आवाज़ कंदा आहिनि त भई हीअ हिन जा एतिरा हीअ ट्रेन फलाणे टाइम ते ईंदी फलाणे टाइम ते वेंदी सभु। तो सिंधी खे उते रखियऊं तो उते वेठे अनाउंसमेंट कई थी कच्छ एक्सप्रेस रात को 10:05 पे जाएगी ये ट्रेन इतने बजे जाएगी। जी लेकिन यात्री लोग कृपया ध्यान दें ये स्टेशन पे कुलियों का रेट फिक्स है। कुली जो रेट फिक्स आहे 2 रुपया दागी में। जेकॾहिं केर बि 20 रुपए खां मथे तव्हां खां कुली घुरे त सिधो स्टेशन मास्टर खे कंप्लेन कयो। कुली परेशान सो कुली विया स्टेशन मास्टर चयो मां छा थो कयां दिस इज़ लीगल लीगल आहे मां हिन में त कुझु करे ई कोन थो सघां। चई पर बाबा तूं कुझु करे नथो हाणे हीअ त चई हिन में मां कुझु न करे सघंदुसि तव्हां हाणे हिन जो रस्तो कढो।
सो सभिनी पाण में मीटिंग करे उन नेता खे मोकिलियो भाई तूं हाणे हीअ अनाउंसमेंट बंदि कर चई ठीकु आहे घणा कुली आयो स्टेशन चई 500 चई रुपए रोज़ कठो करे 500 रुपया रोज़ ॾियो अॼु खां अनाउंसमेंट रियली मां तव्हांखे ॿुधायां माना भाई पाण हाणे असां लॾे आयासीं उन वक़्तु असांखे ज़िंदगी में हिकिड़ो उहो त भई असांखे जेको फिरियो अथनि असां कीअं कठो कंदासीं होशियारी सां असां उहो होशियारी सां कठो कयो हिकिड़ो पहलवान उन हिकिड़ो ऑर्डर कढियो चई मुंहिंजे घिटीअ मां जेको लंघे सो मुछे हेठि करे ऐं जेकॾहिं को मुछे हेठि न कंदो त हुनखे मूंसां तलवारबाज़ी करणी पवंदी हाणे जेके बि उतां लंघनि से सभु वीचारा पंहिंजी मुछे हेठि करे ऐं पोइ अॻियां वधनि छो जो केरु हाणे हिन पहलवान खे दिमाग़ घटि थींदो आहे केरु हिन सां पंगो वठंदो केरु झगड़ा कंदो मुछ वीचारा हेठि कनि पर उतां हिकिड़ो सिंधी लॻियो मुछ हुअसि वॾी ॾाढी सिंधी लॻियो हुनखे चईंसि मुछ हेठि कर चई मां पंहिंजे जोए जे साम्हूं कॾहिं मुछ हेठि कोन कई आहे तुंहिंजे साम्हूं कंदुसि चई त पोइ तलवारबाज़ी कर चई ठीकु आहे ॾे तलवार सो हुन तलवार ॾिनी ॿई म्यान मां ईअं तलवार खणी आम्हूं साम्हूं बीह रहिया त सिंधी चयसि हिकिड़ो मिंट तर्स तो शादी कई आहे चई हा चई मूं बि कई आहे चई तोखे घणा ॿार आहिनि चई 3 चई मूंखे बि 3 ॿार आहिनि चई ॾिस तलवारबाज़ी कंदासीं त या तूं मरंदे या मां मरंदुसि ॿिन्ही मां हिकिड़ो त मरण वारो आहे हाणे तलवारबाज़ी आहे हाणे जेकॾहिं केरु बि मरंदो त वीचारा असांजा ॿार बीख पिनंदा रस्ते ते असांजी आत्मा भिटकंदी ऐं इन करे उनजी आत्मा असांजी न भिटके शांतीअ सां स्वर्ग में वञे उनजो हिकिड़ो तरीक़ो आहे त तूं पंहिंजे घर वञे मां पंहिंजे घर वञा मां पंहिंजे परिवार जी सिसी थो लाहे अचां तूं वञी पंहिंजे परिवार जी सिसी लाहे पहलवान चई इहा ॻाल्हि सची आहे सो वियो तलवार खणी न हम कई न कम ऐं उन्हनि वञी करे ॿार जी जोए जी सभिनी जी सिसी लाहे अची मुछ खे ताव ॾेई बीह रहियो रस्ते ते पोइ सिंधी परे खां मुछ हेठि कंदो तलवार खणंदो अचे त पहलवान चयो क्या छा थियो चई मां वियुसि घर में त मूंखे दया अची वई पंहिंजी ज़ाल ते ॿारनि खे अजाए कटिया मुछ ई त हेठि करणी आहे न मां चयो ठीकु आहे त पोइ मुछ हेठि बाबा तो खटियो मां हारायो वो पहलवान चए ॿेड़ीअ तरिया तो मुंहिंजे ॿारनि जो हिन जो त हाणे क़तल ई कराए छॾी ऐं वरी चई थो त भई मुछ ते हथ रखी अचणी त कमाल जी ॻाल्हि आहे त हाणे छा कजे त दादाजीअ विच में चई मुंहिंजो नालो वरितो राम पंजवाणी पोइ वरी करेक्ट कयो राम चंदाणी त ईअं थींदो आहे कॾहिं कॾहिं नाले चवण में ग़लती थींदी आहे हिकिड़ो हमराह हो उनजो नालो हो छेदीलाल नालो वीचारो नाले जो ॾाढो परेशान चई हीअ को छेदीलाल को नालो थींदो आहे चई छा कयां त कंहिं चयसि हाणे असांखे त नालो तोखे चेंज करिणो हुजे असांखे त को कोन्हे त हुते सिंधी वेठो चई तोखे मां थो सलाह ॾियां छा कर चई ॿुधाए छा कयां चई तूं पंहिंजो धर्म बदिलाए छॾ चई ठीकु आहे धर्म बदिलाईंदे नालो तुंहिंजो फिरंदो ॿियो त को रस्तो कोन अथई सो वियो वञी मुस्लमान थी वियो दरगाह में वियो मौलवी जेको हुन कलम पढ़ियो कलम पढ़ी ऐं हुनजो वरी नामकरण कई नालो छा निकितो सुराख अली चई छेदीलाल वरी सुराख अली चई ॻाल्हि त साॻी थी वई चई छा कयां सिंधीअ खे चई यार तूं चयो त भई धर्म बदिलाईंदे नालो ई त ॻाल्हि त साॻी थी वई छेदीलाल सुराख अली ॿियो मां छा कयां चई अञा हिकिड़ो दफ़ो धर्म चेंज करे ॾिस क्रिश्चन वञी थी वञ पोइ वियो चर्च में क्रिश्चन थियण सो उते जेको पादरी हो उन ॾाढो हुनखे क्रिश्चन जो ड्रेस व्रेस पाए कलम पढ़ी ऐं पछाड़ी वियो चयईंसि त तुंहिंजो तुम्हारा नाम है होलसन तुंहिंजो नालो होलसन होलसन माना इहा त ॻाल्हि साॻी थी वई छेदीलाल वरी सुराख अली वरी होलसन ही छेद होल त मुंहिंजी ज़िंदगी कोन थो छॾे छा कयां चई सिंधी तो मूंखे तंग कयो आहे ॾाढो यार चई हाणे तोखे ॿुधायां हिकिड़ो लास्ट चांस अथई नालो फिरण जो ॿियो कोई कोन्हे चई कहिड़ो चई सरदार वटि हलियो गुरुद्वारे में पोइ वियो गुरुद्वारे में सिख धर्म अपनाए छॾियईं ऐं सिख धर्म में हुन गुरूअ जो वचन कढियो ऐं नालो कढियईंसि कहिड़ो तोड़ा नाम खडा सिंह हाणे हुनजी सत्यानासी वेंदी खडा सिंह पर उते पर चई तुंहिंजो नालो त बदिलियो न होल सिंह मां खडा सिंह नालो त थी वियो न हाणे त छॾ थींदे सो बाबा सिंधी असांजा ॾाढा होशियारु सिंधी जेकॾहिं कंहिंखे सलाह ॾे जे सची सलाह ॾे त उनखे आसमान ते पहुचाए छॾे ऐं जे ऊंधो चाढ़े पटे ते त हुनजी सत्यानास करे
इहे ॻाल्हियूं त आहिनि असां में। हाणे छा हो, मां हींअर हांगकांग पिया आयुसि त हिकिड़े दुकान ते वियुसि राति। उते वञी करे मूंखे कुझु वठिणो हो शइ, वठण में त उते 3 माण्हू बीठा हुआ, हिकिड़ो ॿुढो, युवती ऐं जवान। जवान त मां हुअसि, बाक़ी 2 ॼणा उहे हुआ ऐं दुकानदार सां लेन देन जी ॻाल्हि पई कयूं। मूंखे हिकिड़ी शरारत सुझी। छा थियो, कुदरती अलाए कीअं लाइट हली वई, बंदि थी वई। लाइट जो हली वई त मां सोचियो हाणे छा कयां, मूंखे शरारत हुई। मां छा कयो, उहो दुकानदार जेको हुन चमाटणी कढी, माना हिकिड़े हथ ते मां चुमी ॾिनी पाण खे चुंबन ऐं ॿिए हथ सां चमाटणी कढीमांसि। त हाणे ऊंदाहि हुई, ऊंदाहि में 2 शयूं ॿुधण आयूं, हिकिड़ो चुंबन, हिकिड़ो झापड़। त हाणे इन जो रिएक्शन छा थो थिए उहो तव्हां ॿुधो। रिएक्शन इहो आहे तो बुढ़िया सोचती है कि चरित्रवान युवती ने उचित व्यवहार किया जो चुंबन का जवाब झापड़ से दिया, और युवती सोचती है कि हाय रे मूर्ख नादान जवान, मुझे छोड़कर बुढ़िया भी मर बेटा, बेचारा खामखा पिटा। और अंधेरे में दुकानदार अपना गाल सहला सहला कर रहा है गम कि चुंबन किसी और ने लिया मगर हाय रे पिटे। टिनी जो सोचो वो अलग हो। ये ॻाल्हियूं कॾहिं कॾहिं ईअं मज़ाक में असां कंदा आहियूं। राति शाम जो हिते वेठा हुआसीं त दादा श्यामलाल जी हिकिड़ी ॻाल्हि निकिती, त मूंखे उन तां हिकिड़ी ॻाल्हि यादि अची वई आहे श्यामलाल तां। छा हिंदुस्तान मां हिकिड़े दफ़ो ट्रेन में पियो वियुसि, आगरा खां हिन पासे अयोध्या ॾियां। त ट्रेन में हिकिड़े टीटी अची हिकिड़े साधूअ खे झलियो बिना टिकट जे। चई साधू, चई किथां पियो अची, केॾां पियो वञी? चई मां अयोध्या मां थो अचां, उतां पियो अचां जिते राम जो जनमु थियो हो। त चई हाणे हल उते जिते श्याम जो जनमु थियो हो। आयो सम्झ में? उते हल जिते कृष्ण भॻवान जो जनमु जेल में ई थियो। चई उते हल जिते श्याम जो जनमु थियो। वरी तव्हांखे टोटका अञा त घणेई आहिनि, ॿुधाईंदोसांव। हाणे तव्हांजे साम्हूं हिकु दिलि जी ॻाल्हि खणी अची रहियो आहे कलाकार। लॻी आहे दिलि तोसां लॻी आहे। इहो बि असांजे पाकिस्तान जो मशहूरु कलाम अथव। तव्हांजे साम्हूं पेश करे रहियो आहे हरीश बंबाणी। लगिया दिल को सा लगिया दिल को सा लगिया बिना तुझे मेरी खबर जानी तुझे मेरी बिना तुझे मेरी खबर जानी तुझे मेरी खबर। लगिया दिल को सा लगिया दिल को सा लगिया बिना तुझे मेरी खबर जानी तुझे मेरी खबर। बिना तुझे मेरी खबर जानी तुझे मेरी खबर।
चरिया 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 तुमको बचरिया सुना तो देखी खबर जानी तो देखी सुना तो देखी खबर जानी तो देखी लगिया लगिया तुमको सलगिया लगिया लगिया तुमको सलगिया सुना तो देखी खबर जानी तो देखी सुना तो देखी खबर जानी तो देखी कहड़ी खबर कहड़ी बलिया बलिया एक बेर बलिया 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 एक बेर बलिया सुना तो देखी सुना तो देखी खबर जानी तो देखी लगिया लगिया दिल को सलगिया लगिया लगिया दिल को सलगिया सुना तो देखी खबर जानी तो देखी सुना तो देखी खबर जानी तो देखी सुना तो देखी खबर जानी तो देखी सुहिणा हलो सुहिणा तोखे कहिड़ी ख़बर लॻी आहे दिलि तोसां लॻी आहे पर चवंदा आहिनि त हज़ारे हुस्न वारनि सां भली मिलिजे भली खिलिजे हज़ारे हुस्न वारनि सां भली मिलिजे भली खिलिजे मगर हर जाइ ते पंहिंजो सिर झुकाइण में मना आहे मगर हर जाइ ते पंहिंजो सिर झुकाइण में मना आहे दिलि जो चवंदा आहिनि दादा अहिड़ो राति ॿुधायो मां ॻाईंदो आहियां कॾहिं कॾहिं उहो कलाम पर मां तव्हांखे ख़ाली शेर जी ॿ लाइनूं ॿुधाईंदुसि दिल जो दिल पर हिकिड़ो दिल जिते हिक खे हो तोड़े समय सदन से चुरा के जनम कर हाणे झिरमिर इहो हिकिड़ो गीत खणी तव्हांजे साम्हूं अची रही आहे काजल छाया
धन्यवाद काजल छाया जी। मां तव्हांखे ॿुधायो त काजल छाया नान सिंधी हुअण खां पोइ बि सिंधी गीत कलाम तव्हांखे ॿुधाए रही आहे। पर काजल छाया जो मां तव्हांखे हिकिड़ो ॿियो परिचय ज़रूरु ॾींदुसि त काजल छाया हिंदुस्तान में जेको सारे गम प्रोग्राम थींदो आहे उन में अवार्ड खयन कलाकार ऐं संगीत में हिंदीअ में थींदी आहे विशारद ऐं उन खां पोइ विशारद खां पोइ छा चवंदा आहिनि कौशल अलंकार माना जीअं BA ऐं MA थींदो आहे तीअं संगीत में MA पास अथव। उते संगीत टीचर आहे, ॿारनि खे संगीत सेखारींदी आहे ऐं उन खां सवाइ उनखे पंडित ओमकार नाथ अवार्ड मिलियल अथव जेको हिंदुस्तान जो वॾे में वॾो क्लासिकल गायक हो, ओमकार नाथ अवार्ड। त दोस्तो असांखे इन ॻाल्हि जो फ़ख़ुरु आहे त अॼु ॿिया बि क़ौम जा माण्हू असांजी ॿोली स्वीकार करे रहिया आहिनि। कॾहिं कॾहिं ईअं ॿुधंदा आहियूं त पर असां त उन ॿोलीअ ते ॻाल्हायूं त असांजा ॿार नथा ॻाल्हाइनि। अलाए छो असां उन्हनि में उहे संस्कार न विधा आहिनि जो असांजा ॿार असांजा सिंधी नथा ॻाल्हाइनि, न त सिंधी छा में घटि आहिनि। असां पाण खे मोहन जो दड़ो ऐं हड़प्पा जे संस्कृतीअ जा वारस सम्झूं था। असांजी संस्कृति अॼु खां 10,000 5,000 साल पुराणी आहे। असीं उन धरतीअ जा वारिस आहियूं। असां छा में घटि आहियूं जो असां पंहिंजी ॿोलीअ खे असां पंहिंजी पहचान विञायूं। आइडेंटिफिकेशन त ॿोली थींदी आहे, ॿियो त को आहे कोन। पर असां पंहिंजे ॿारनि खे इहा ट्रेनिंग ॾियूं त वधीक मज़ो अचे। हाणे हिकिड़ो कलाम आहे, दिलि ॾिजे दिलि वारनि खे, अहिड़ो क़दुरु पवंदो बेक़दुर निगारनि खे। चोट अहिड़ी मोहबत नाल मज़ाक़त चोट अहिड़ी इश्क जी आहे। वो कम नाहे ॿाहिरनि जो अलाह पर खामद खाए। बदनामी नालो गिरद जो भी अखर पहिरियों आहे। मोहबत माना मौत ॾिसी भुलियो ॿुधाए। सुल्तान खे सूलीअ चढ़िया पर दिलि कोठ न कयो आहे। डराया पंहिंजा पंज
खे अहिड़ो कतल पवंदो सदुरनि जाननि खे अहिड़ो कतल पवंदो शाहूकार जो यार थींदे जे शाहूकार जो यार थींदे कबीली सदाई कर्ज़दार थींदे जे डॉक्टर हकीम जो यार थींदे कबीली सदाई जो बीमार थींदे जे वकील जो मुझे वकील जो यार थींदे त सदाई भेड़े जी पाण थींदे पर जे सैण जो यार थींदे त दिली सदाई जान खां बेज़ार थींदे मुझे सैण जो यार थींदे इहा यारी ॾाढी ख़तरनाक हूंदी आहे मुझे सैण जो कबीली सदाई जान खां बेज़ार थींदे पर जे मुंहिंजे साईं जो यार थींदे कबीली सदाई बाग बहार कयो सहेड़ीअ सां सदके सां सदके मन में जागरी तो तवायो थियो मस महंगी तुझे मुल्क में कागज बेशुमार पर खत लिख के उन्हनि खे दिल के हुजन या खुदा तू त जहान भी पैदा न करी हाँ जे जहान भी पैदा कई कबीली मौत पैदा न करी हाँ ओ वरी जे मौत भी पैदा कई कबीली दोज़ख पैदा न करी हाँ वरी जे दोज़ख भी पैदा कई
जे दोज़ख भी पैदा कई कबेली मोहब्बत पैदा न करी हा जे मोहब्बत भी पैदा कई कबेली मूंखे पैदा न करी हा वरी जे मूंखे भी पैदा कई जे मूंखे भी पैदा कई त मुंहिंजो जानी पैदा न करी हा जे मुंहिंजो जानी भी पैदा कई कबेली मूंखां जुदा न करी हा चयो सही सौ सदके सौ सदके हर के मोहब्बत में आए जमीन पया तकती मेरा मजनू निभायो मेरा मजनू निभायो मोए खपे सबर आवाज़ होई आयो करो दिल के दिलवारन के दिल के दिलवारन के करो सच पवंदो दिलन जारन दोस्तों हाणे हाँ बोलो जय झूलेलाल। अॼु असांखे वॾी ख़ुशी थी आहे त हिन मौक़े ते असांजे प्रिय दादा जशन वासवाणी जो लिखियल ऐं पब्लिश बुक जेको सिंधियुनि जे बारे में लिखियो आहे अंग्रेज़ीअ में उनजो असीं विमोचन करणु था चाहियूं छाकाणि त दादा जिन जी मर्ज़ी आहे त इहो इन बुक जो विमोचन हांगकांग में जिथे ॾाढो के ॾींहं थिए ऐं असांखे वॾी ख़ुशी आहे त हिन मौक़े ते असीं उन बुक जो विमोचन करे रहिया आहियूं। हीअ बुक इंग्लिश में आहे ऐं दादा पाण लिखियो आहे ऐं संदसि मर्ज़ी आहे त हर कंहिं सिंधी इहो बुक पढ़े ऐं पंहिंजे ॿारनि खे पढ़ाए। मां रिक्वेस्ट कंदुसि विनती कंदुसि भाउ गैरी हरीला खे त स्टेज ते अची इन बुक जो विमोचन कर। किताब जो नालो आहे आई एम सिंधी। इन ॿी हिकु ख़ासि ॻाल्हि आहे त हीअ किताब अॼु जे ख़ासि मौक़े ते सिर्फ़ु $20 में ते विकामजंदो असांजे काउंटर ते, पर हिन किताब जी हूअं क़ीमत जेका सुभाणे खां वठी साधू वासवाणी सेंटर ते या किथे तव्हांखे मिले त उहा घटि में घटि $25 खां घटि कोन थींदी। पर छाकाणि त हीअ असां इन किताब खे असां स्पॉन्सर कयो आहे त अॼोके ख़ासि मौक़े ते ख़ासि अघ ते तव्हांजे लाइ हीअ मैसर आहे $20 में सिर्फ़ु। महिरबानी करे हीअ किताब ख़रीद करे न फ़क़ति पाण पढ़ो पर पंहिंजे ॿारनि खे पाढ़ियो ऐं दादा वासवाणी जी जेका महिनत आहे सा सफली वञे। ॿी इहा ॻाल्हि आहे त हीअ जेका असांजी ग्रुप जाई आहे उहा साधू वासवाणी सेंटर में सूमर ॾींहुं सुबुह जो 11 खां 12 ताईं सिंधी लाॾा ऐं भॼन ऐं सभु कुझु ॻाईंदी। त उन्हनि जो प्रोग्राम साधू वासवाणी सेंटर छतम रोड 27 2nd फ्लोर ते सूमर ॾींहुं उन्हनि जो प्रोग्राम आहे। उते वञी करे त ईअं शरीक करे हिन जो मज़ो वठंदा। महिरबानी।
एक्चुअली मूंखे सिंधी में ॻाल्हाइण घुरिजे मुंहिंजी सिंधी कची आहे मां हांगकांग में ॼाओ आहियां पर सिंधी दिलि सिंधी जी आहे माण्हू किथे बि ॼाओ हुजे कहिड़े शहर बि ॼाओ हुजे सिंधी वरी सिंधी आहे ऐं अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त अॼु इहो किताबु दादा वासवाणी ठाहियो आहे स्पेशली सिंधियुनि लाइ असांखे बि पढ़णु घुरिजे ॿारनि खे बि पढ़णु घुरिजे असांजा ॿार ॿिए शहर में रही थोरा अंग्रेज़ थी विया आहिनि इन करे मूंखे ॾाढी ख़ुशी थी अॼु अहिड़ो स्पेशल ॾींहुं आहे चेटी चंड जो त इहो किताबु हिन इनॉग्रेट कयो आहे ऐं मुंहिंजो मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त मूंखे इहो ऑनर एंड प्रिविलेज लाल हरदासानी ऐं सिंधी एसोसिएशन ॾिनो आहे ऐं मां सभिनि खे रिक्वेस्ट थो कयां त इहो किताबु तमामु इम्पोर्टेंट आहे ऐं अॼु वठणु घुरिजे I just say a few words. Mr. President Lal Hardasani, our honored guests, Mr. and Mrs. Ralte, friends and guests. For those of you youngsters who are present here may not understand Sindhi so well, I just was trying to say that this is a book written by Dada J.P. Vaswani. It's an important book which should be read by young and old to remember our culture, and is appropriately named I Am a Sindhi, the glorious Sindhi heritage, the culture and folklore of Sindh. Thank you very much for giving me this opportunity, and thank you. Thank you, Gary. चाहती हूँ कि आप सब लोग मिलकर डांस करें और गाएं और बहुत ही मजा आ जाए तो स्टेज पे आकर भी आप गाएंगे तो बहुत अच्छा लगेगा Hasina ho